आज से ही तो जहां सरकार मनो फेर दे लोग एक करके का सारे हो कोई बड़ी क्या नाम है जी आपका मेरा नाम साधना हुई है कहाँ से आए हैं आप लोग मैं मध्य प्रदेश की राजधानी भोपाल से आई हूँ यहाँ किस लिए आए हैं किसान आंदोलन के समर्थन के लिए अच्छा कितने लोग आए हैं वहाँ से हम लोग अभी पांच लोग आए हैं यहाँ की व्यवस्था वगैरह देखने के लिए कैसा क्या है उसके बाद हम लोग जो कमेटी बोलेगी उसके साथ से हम लोग अपनी जो टीम है उसको लेकर आएंगे कब कितने दिन हो गए आपको आए को तीन दिन हो गए आपने क्या जजमेंट किया यहाँ पे देख रहे तो तो इतना अच्छा जैसा माहौल लग रहा है कि हमारे जो किसान भाई लोग उनमें एक एकता है सभी समाज, सभी संगठन के लोग यहां पे एकत्रित हुए है तो काफी अच्छा लग है कि ये एकता है सकती है ताकि गवर्नमेंट को जवाब दे सके आपको ऐसा लगता नहीं कि सरकार जो हरियाणा सरकार है केंद्र सरकार है इनके साथ धक्का कर रही है गलत तो कर रही है प्रशासन को क्यूँकी आदेश दिए गए हैं ऊपर से मोदी सरकार है तो फिर सब कुछ संभव है जाए सी बात है वो लोग तो किसानों को कहीं ना कहीं शोषण करेंगे करें। ये किसान बोल रहे हैं कि हमारे यहाँ पे शांत में बैठे रहिए ये अथरू कैसे गोले छोड़े गए हैं गोलियां मारी गई हैं दाग गयी हैं आपका इसके बारे में क्या ख्याल है ये लोग हमें समझ रहे हैं जो ये लोग किसान भाइयों से सुना है कि वो लोग खालिस्तान समझते हैं जैसे हम आंदोलन करते हैं आदिवासी लोग तो नक्सलवाद बोलते हैं मुस्लिम करते तो मुस्लिम को भी गलत तरीके से बोलते हैं तो ये हम लोगों को इस देश के बाहर के लोग समझते हैं शायद ये भूल गई है गवर्नमेंट की मूल मालिक आदिवासी लोग है और इस देश को चलाने वाले किसान लोग है आप क्या कहना चाह रहे हैं सरकार केंद्र सरकार को आप क्या बोलना चाह रहे हैं मैं सरकार से यही निवेदन करूंगी कि जो भी हमारी भारत मांगे हैं उसको पूरी करें और यदि आप प्रशासन या गवर्नमेंट इस पे सही एक्शन नहीं लेती है तो बड़ी संख्या में हम लोग यहाँ पर दिल्ली पे धरना प्रदर्शन करेंगे बहुत मेरा नाम जगदीश ठाकुर है और मैं हिमाचल प्रदेश से हूँ जिला मंडी से हूँ और मैं भी इस आंदोलन का हिस्सा बनने यहाँ पर आया हूँ इससे पहले भी मैं तेरह महीने किसान आंदोलन में रहा हूँ उस दौरान भी हमने कई साथियों को खोया है सात सौ से आठ सौ किसानों की शहादत हुई है और साठ हजार लोगों के ऊपर एफ आई आर दर्ज हुई थी और कई लोग जो हमारे जेल भी गए थे लाठीचार्ज भी हुआ था और इस आंदोलन को दुनिया का सबसे लंबा आंदोलन था जो तेरह महीने चला और तेरह महीने के बाद जो है सरकार ने इस आंदोलन को वापस लिया था और किसानों की मांग मानी थी जो तीन काले कानून लाए थे उनको वापस किया और किसानों की जितनी भी डिमांडे थी चाहे एमएसपी की बात है चाहे दूसरी जो भी डिमांडे थी उसको माना था और तब जाके आंदोलन खत्म हुआ था यहाँ पे इस आंदोलन में कब है? आए हैं यहाँ आए हुए मेरे को पांच दिन हो गए हो गए जी जी और आप देख सकते हैं यहाँ की स्थिति कि सरकार ने चार चार पांच पांच लेयर में यहाँ पे बैरिकेड लगाए हुए हैं और बैरिकेड तो लगाए हुए हैं उसके बाद जो किसानों के साथ जो व्यवहार किया गया यहाँ पर जो है आज गैस के गोले दागे गए और किसानों के ऊपर गोलियां दागी गई और जिससे हमारे सैकड़ों जो किसान और युवा जो है घायल हुए हैं आज हॉस्पिटलों में है डीजीआई में है एक साथी की हमारी यहाँ शहीद हो गया है तो इस तरह का जो बर्बरता पूर्वक जो व्यवहार किया जा रहा है जबकि किसान अपनी मांग को लेकर जो है दिल्ली जाने की बात कर रहा था लेकिन सरकार ने लोकतंत्र की हत्या करके ये तो वो लोग हैं जो संविधान को नहीं मानते हैं क्योंकि अपनी आवाज को उठाने के लिए हमें संविधान ने अधिकार दिया है उस अधिकार के तहत हम दिल्ली में जा रहे थे और अपनी जो मांगे जो, जो थी वो सरकार के समक्ष रखने की के लिए जा रहे थे लेकिन सरकार ने यहाँ पर बीच रास्ते में रोक दिया है और आप देख रहे हैं यहाँ पे सारा इंटरनेट बंद कर दिया गया आप क्या सोच रहे भाई साहब किसानों की जो मांगे हैं ये बिल्कुल जायज है बिल्कुल जायज आप देखिए आप सरकार को माननी चाहिए अब देखिए आप हर साल जो है किसान कितने किसान आत्महत्या कर रहे हैं और आज अस्सी अस्सी नब्बे नब्बे साल के बुजुर्ग महिलाएं बच्चे सब जो है रोड पे हैं चाहे किसी के पास आप पूछ लीजिए किसी के पास तीस किले है चालीस किले है पचास किले है अस्सी किले वो लोग भी एजिटेशन में है अगर अगर यहाँ खुशहाल होता जब आप बताइए कि चालीस किले वाला पचास किले वाला सौ किले वाला किसान भी खुशहाल नहीं है उसकी भी ये हालत हो गई है तो आप बताइए भी किसान की क्या हालत होगी जिसके बाद दो किले या तीन किले हैं तो किसान जो है और सरकार ने किसान के, के लिए बीज था उसको महंगा कर दिया दवाइयाँ थी वो महंगा कर दिया किसान के जो एग्रीकल्चर के लिए जितने भी इंस्ट्रूमेंट प्रयोग किए जाते हैं सारे महंगे जी में एस टी लगा दी जो जी किसान की वो सस्ती है जी जी जिन सस्ती है तो इसलिए आपकी भी मांग है ये जो किसानों की मांग सरकार को चाहिए ਬਿਲਕੁਲ ਮਾਨੀ ਚਾਹੀਏ ਸਰ ਇਹ ਸੀ ਇਹ ਤਾਂ ਆਏ ਹੋਏ ਹਨ ਅਮੀਮਾ ਮੇਰਾ ਨਾ ਜਸਵੀਰ ਸਿੰਘ ਜੱਸਾ ਮਾਛੀਵੜਾ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਫਰੀਪੁਰ ਬੀਕੇਜੂ ਇਕਤਾ ਸੇਤੂਪੁਰ ਕਿਸਾਨਾਂ ਕੀ ਹਾਂਜੀ ਕੀ ਸਮੱਸਿਆ ਕੀ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਥੇ ਸਮੱਸਿਆ ਇਹ ਜੀ ਤੁਹਾਨੂੰ 14 ਤਰੀਕ ਨੂੰ ਸ਼ਾਂਤਮਈ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਬੈਠੇ ਕਿਸਾਨਾਂ ਦੇ ਉੱਪਰ ਹਰਿਆਣਾ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਵੱਲੋਂ ਜਿਹੜੇ ਆ ਗੋਲੇ ਦਾਕੇ ਗਏ ਆ ਹਾਂਜੀ 315 ਬੂਰ ਦੀ ਜਿਹੜੀਆਂ ਇੱਕ ਗੋਲੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਰਫਲ ਹੁੰਦੀ ਹੁੰਦੀਆਂ ਗੋਲੀਆਂ ਮਾਰਿਆ ਗਿਆ ਉਹਦੇ ਬੋਲ ਲੱਬੇ ਆ ਜਿੰਦਾ ਕਾਰਤੂਸ ਲੱਬੇ ਆ ਜਿਹੜੇ ਮੇਰੇ ਪੁੰਜਾ ਛਰੇ ਲੱਗੇ ਸੀਗੇ ਉਹ ਬਾਰਾਂਪੁਰ ਦੀ ਜਿਹੜੀ ਧਨਾਰੀ ਹੁੰਦੀ ਹੁੰਦਾ ਕੱਚਾ ਫੈਰ ਜਿਹੜਾ ਲੱਗਿਆ ਸੀਗਾ ਫਿਰ ਚਿੰਦਰਾ ਹਸਪੀਟਲ ਗਏ ਸੀਗੇ ਡਾਕਟਰ ਨੇ ਪੁੰਜਾ ਛਰੇ ਕੱਢੇ ਆ ਤੇ 3 ਦਿਨ ਦੀ ਰਜਿਸਟ ਕਿਹਾ ਸੀਗਾ ਪਰ ਮੈਂ ਤੇ 3 ਦਿਨ ਛੁੱਟੀ ਲੈ ਕੇ ਇੱਥੇ ਪਹੁੰਚ ਗਿਆ ਤੁਹਾਡੇ ਕਿੱਥੇ ਲੱਗੇ ਸੀਗੇ ਜੀ ਮੇਰੇ ਸਾਰੇ ਪੇਟ ਦੇ ਪੇਟ ਭਰੀ ਹੋਈ ਆ ਸਾਰੀ ਅੱਜ ਅੱਛਾ ਪੇਟ ਭਰੀ ਭਰੀ ਹੋਈ ਹੈ ਤੁਸੀਂ ਕਿੱਥੇ ਘਰੇ ਸੀ ਉਸ ਟਾਈਮ ਉਸ ਟਾਈਮ ਨੌਜੋਣ ਵੀਰ ਅੱਗੇ ਜਾ ਰਹੇ ਸੀਗੇ ਪ੍ਰਧਾਨ ਸਾਹਿਬ ਵੱਲੋਂ ਆਰਡਰ ਆਇਆ ਸੀਗੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਰੋਕਣਾ ਹੈ ਜਦੋਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਰੋਕਣ ਗਏ ਸੀਗੇ ਸ਼ਾਂਤ ਵਿੱਚ ਤਿੱਖਾ ਲੱਗ ਰਿਹਾ ਸੀਗੇ ਤੇ ਅੱਗੇ ਸੀਗੇ ਸ਼ਾਂਤਵੇਂ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਕੱਢਣਾ ਉਹਦੇ باوجود ਵੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਜਿਹੜਾ ਬੋਲ ਆਵਾਰੀ ਕੀਤੀ ਆ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਧਰਨਾ ਜਿਹੜਾ ਲੈ ਕੇ ਚੱਲੇ ਆ ਦਰਬਾਰ ਸਭ ਤੋਂ ਅਰਦਾਸ ਕਰਕੇ ਉਦੋਂ ਇਹੀ ਮੈਸੇਜ ਸੀਗਾ ਸਾਰੀਆਂ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਦਾ ਕਿਸੇ ਨੇ ਕਿਸੇ ਸਰਕਾਰੀ ਪ੍ਰੋਟੋਕੋਲ ਨੂੰ ਨੁਕਸਾਨ ਨਹੀਂ ਪਹੁੰਚਾਉਣਾ ਕਾਨੂੰਨ ਨੂੰ ਹੱਥ ਤੇ ਨਹੀਂ ਲੈਣਾ ਪੀਸਫੁਲੀ ਪ੍ਰੋਟੈਸਟ ਕਰਨਾ ਸ਼ਾਂਤਵੇਂ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਅੱਗੇ ਵਧਣਾ ਹੈ ਜਿੱਥੇ ਰੋਕਣਗੇ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਉੱਤੇ ਪਰ ਰੁਕ ਜਾਗੇ ਪਰ ਚਾਹਤ ਮੈਂ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਬਹਿਣ ਦੇ باوجود ਵੀ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਧੱਕਾ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ। ਬਾਈ ਜੀ ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਲੱਗਦਾ ਵੀ 100 ਤੋਂ ਵੱਧ ਕਿਸਾਨ ਜ਼ਖਮੀ ਹੋ ਗਏ ਐ। ਕੋਈ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋਇਆ ਕੋਈ ਘੱਟ ਹੋਇਆ 100 ਤੋਂ ਉੱਪਰ ਜ਼ਖਮੀ ਹੋ ਗਏ ਐ। ਕਹਿੰਦੇ ਲੱਗਦਾ ਵੀ ਤੁਸੀਂ ਦਿੱਲੀ ਪਹੁੰਚ ਜਾਓਗੇ। ਦੇਖੋ 100 ਤੋਂ ਉੱਪਰ ਦਾ ਜ਼ਖਮੀ ਹੋਇਆ ਤੇ ਦੋ ਕਿਸਾਨ ਜਿਹੜੇ ਆ ਉਹ ਸ਼ਹੀਦ ਹੋ ਚੁੱਕੇ ਆ। ਇੱਕ ਗੁਰਦਾਸਪੁਰ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਤੋਂ ਇੱਕ ਪਟਿਆਲਾ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਤੋਂ ਜਿਹੜੇ ਕੱਲ ਟੈਕਨੋਰੀ ਬਾਰਡਰ ਤੇ ਸ਼ਹੀਦ ਹੋਏ ਆ। ਗੁਰਦਾਸਪੁਰ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਦੇ ਇੱਥੇ ਬਾਰਡਰ ਤੇ ਸ਼ਹੀਦ ਹੋਏ ਸੀਗੇ। ਰਹੀ ਕੱਲ ਦਿੱਲੀ ਪਹੁੰਚਣ ਦੀ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਵੀ ਮੀਡੀਆ ਵਾਲੇ ਵੀ ਰਾਂ ਜਿਹੜੇ ਮੀਡੀਆ ਵਾਲੇ ਵੀਰ ਨੇ ਅਸਲਮ ਧਰਨੇ ਦੀ ਦੂਜੀ ਅੱਖ ਬਣੇ ਹੋਏ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਪੂਰਾ ਸਾਡਾ ਜਿਹੜਾ ਧਰਨਾ ਆ ਪੂਰੇ ਵਰਲਡ 'ਚ ਪਹੁੰਚਾ ਦਿੱਤਾ ਆ ਸਾਰੇ ਪਾਸੇ ਮੋਦੀ ਨੂੰ ਜਿਹੜੀਆਂ ਲਾਣਤਾ ਪੈ ਰਹੀਆਂ ਨੇ ਕਿਉਂਕਿ ਜਿਹੜਾ ਹੁਣ ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਆ ਨਾ ਇਹ ਵੀ ਇੱਕ ਬੀਜੇਪੀ ਸਰਕਾਰ ਦੇ ਮੂੰਹ ਤੇ ਚਪੇਟ ਹੈ ਜਿਹੜਾ ਇੱਥੇ ਵੀ ਬੈਠਿਆ ਮੇਰਾ ਜਿਹੜਾ ਆ피 ਜਿਹੜੀ ਮੇਰੀ ਸੋਚ ਨਾਲ ਰੰਜੀਤ ਸਿੰਘ ਪਿਆਣਾ ਹੈ ਕਿਪਾ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਮੇਰਾ ਇਹ ਸੋਚ ਵੀ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਰਹੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਇੱਕ ਤਾਂ ਆਪਾਂ ਨੂੰ ਪੰਜਾਬ ਤੋਂ ਸਪੋਰਟ ਮਿਲ ਰਹੀ ਹੈ ਇੱਕ ਪਿੱਛੋਂ ਖਾਣ ਪੀਣ ਦੀ ਜਿਹੜੀ ਆਪਣੇ ਰਾਸ਼ਨ ਪਹੁੰਚ ਰਿਹਾ ਇੱਕ ਆਪਣੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਪੰਜਾਬ ਦੀ ਪੁਲਿਸ ਜਿਹੜੀ ਉਹ ਸਪੋਰਟ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਸਪੋਰਟ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਜੇ ਆਪਾਂ ਅੱਗੇ ਜਾਣੇ ਆ ਕਿਉਂਕਿ ਪੰਜਾਬ ਦੇ ਬੈਠਿਆਂ ਦੇ ਹਰਿਆਣਾ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਗੋਲੀਬਾਰੀ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਵੜ ਕੇ ਜੇ ਆਪਾਂ ਅੱਗੇ ਵੱਧਨੇ ਆ ਵੱਧ ਵੀ ਜਾਵਾਂਗੇ ਇਹ ਤਾਂ ਜਦੋਂ ਮੈਸੇਜ ਆ ਗਿਆ ਆਪਾਂ ਦਿੱਲੀ ਵੀ ਪਹੁੰਚ ਜਾਵਾਂਗੇ ਪਰ ਜੇ ਅਸੀਂ ਅੱਗੇ ਜਾਵਾਂਗੇ ਫਿਰ 144 ਲੱਗੀ ਹੋਈ ਹਰਿਆਣਾ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਰੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਅਰੈਸਟ ਕੀਤੇ ਜਾ ਰਹੇ ਨੇ ਇੱਥੋਂ ਤੱਕ ਕਰ ਟਰੋਲ ਪੰਪ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਕਿਹਾ ਜਾ ਰਿਹਾ ਵੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤੇਲ ਨਹੀਂ ਦੇਣਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਰਾਸ਼ਨ ਨਹੀਂ ਦੇਣਾ ਦੁਕਾਨਦਾਰ ਵੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਰੋਕਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਜੇ ਅਸੀਂ ਅੱਗੇ ਵਧਦੇ ਹਾਂ ਇਹ ਸਾਰਾ ਕੁਝ ਬੰਦ ਹੋ ਜਾਊਗਾ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਮਗਰੋਂ ਕਿਸਾਨ ਵੀ ਰਹਿਣਗੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਵੀ ਰੋਕਿਆ ਜਾਊਗਾ ਅਰੈਸਟ ਕੀਤਾ ਜਾਊਗਾ ਪਰ ਇੱਥੇ ਬੈਸਟ ਹੈ ਮੇਰਾ ਜਿੱਥੋਂ ਤੱਕ ਆਈਡੀਆ ਤੁਹਾਨੂੰ ਭਾਈ ਜਿਹੜੇ ਇੱਥੇ ਕਿਸਾਨ ਵੀ ਬੈਠੇ ਐ ਇਹ ਪੂਰੇ ਹੌਸਲੇ 'ਚ ਐ ਉਹ ਹੌਸਲ ਬੁਲਾਉਂਦੇ ਐ ਪੂਰੇ ਹੌਸਲੇ 'ਚ ਆ ਚੜਦੀ ਕਲਾ 'ਚ ਗੁਰੂਆਂ ਦੀ ਕਿਰਪਾ ਆ ਜਿੱਦਕ ਮੈਂ ਇਹ ਗੱਲ ਕਹਿਣਾ ਜਿਹੜਾ ਪੰਜਾਬ 'ਚ ਰਹਿੰਦਾ ਨਾ ਚਾਹ ਹਿੰਦੂ ਆ ਚਾਹ ਮੁਸਲਮਾਨ ਚਾਹ ਸਿੱਖ ਚਾਹ ਈਸਾਈ ਉਹ ਪੰਜਾਬੀ ਆ